चिकेन खाउथबा लोक शरीर में जमा करुछंती विष। अत्यधिक चिकेन प्रेम नहीं जाइपारे आपणक जीवन। चिकेन खाइबाकू अधिक भल पाउथिले थरे एहा निश्चय देखंतु। अनेक लोक अछंती जेउ माने बिना आमिषरे खाद्य खाइ पारंती नाही। आमिष प्रेमी माने खास करी चिकेन खाइबाकू अधिक पसंद करिथांती। तेबे आमे आपनको चिकेन खाइबाकू मना करूनाहु, बरं आपण खाउथबा खाद्य केते शुद्ध बा अशुद्ध ताहा जानी रखिबा उचित। अधिक चिकेन खाइबाकू भल पाउथबा लोक माने पार्टी स्वाद पई अनेक समस्या को डाकी आणुछंती। तेबे चालंतु जानिबा अधिक चिकेन खाइले कोन होइथाय। आजिकाली ब्रॉयलर कुकुडा मानक चाहिदा बेसी, हेले अधिक मात्रा रे चिकेन खाउथ युवकंक ठारे किछि मात्रा रे झियो पिलांक भଳି लक्षण देखिबाकू मिलिथाय। अर्थात पुओ मानकर झियोंक परि स्तन बढ़िथाय। चिकेन रे थिबा हार्मोन कारणरू होइथाय। कुकुडा शीघ्र बड़ हेबा पई सेमाननको विभिन्न प्रकार हार्मोन इंजेक्शन दिया जाइथाय, जहाँ आपण शरीर को जाई प्रतिक्रिया करिथाय। सेथिपाई देसी कुकुडा खाइबा सबुठु भल होइथाय। ब्रॉयलर कुकुडा को विभिन्न प्रकारर एंटीबायोटिक मध्य दिया जाइथाय, जहाँ तांकु शीघ्र बड़ कराइबा सह हृष्टपृष्ट बनाइथाय। किंतु कुकुडा को दिया जाउथबा ए एंटीबायोटिक आम शरीर को जाई विष भଳି काम करिथाय। ए सबु आम शरीर रे जमी रही धीरे धीरे शरीर को नष्ट करि दिए। विश्व स्वास्थ्य संगठन तथा WHO मध्य कुकुडा को दिया जाउथबा एही एंटीबायोटिक मनिष शरीर पई हानिकारक बोली चेतावनी देई सारिछि। आजिकाली कुकुडा मानक मल को खेतरे व्यवहार करा जाउछि। माटी रे थिबा बैक्टेरिया चिकेन मल रे थिबा ऑर्गेनिक आर्सेनिक को इनऑर्गेनिक आर्सेनिक रे बदलाई देइथांती। तेणु केवल चिकेन नुहे, बरं चिकेन मल को व्यवहार करी अमल करा जाउथबा फसल खाइबा द्वारा मध्य शरीर को हानि पहुंचाई थाए। एसबु प्रति सचेतन रहिबा जरूरी अटे, नचेत निज प्रिय भोजन भाबे खाउथबा जिनिस जोगु आपणक जीवन चली जाई पारे।